सूबे सिंध मां शुरू थियो, उहो दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में पए थो। अल्हम्दुलिल्लाह। ऐं न सिर्फ़ ई उर्दू, सिंधी ऐं मुख़्तलिफ़ ज़बानुनि में दावत इस्लामी। माशाअल्लाह, माशा ॾाढी प्यारी ॻाल्हि अव्हां इरशाद फरमाई। न सिर्फ़ु मुख़्तलिफ़ ज़बानुनि में बल्कि अव्हांखे ख़ुशी थींदी माशाअल्लाह बरकत भाई असांजा उहे इस्लामी भाइर आहिनि, अलाह हिननि खे बरकत अता फरमाए। त दावत इस्लामी जो जेको ट्रांसलेशन डिपार्टमेंट आहे त हींअर त अल्हम्दुलिल्लाह तक़रीबन 47 लैंग्वेजिस में दावत इस्लामी अल्हम्दुलिल्लाह लिटरेचर खे जेके उलमाए अहले सुन्नत जो, अकाबिरीन अहले सुन्नत जो, पाण शेख तरीक़त अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जो जेको लिटरेचर जेको अरबी में आहे, जेको फ़ारसी में आहे, जेको उर्दू में आहे, बिलख़ुसूस उन्हनि खे अल्हम्दुलिल्लाह दुनिया जी अबाउट 47 लैंग्वेजिस में ट्रांसलेट करे पई। अल्लाह जी रहमत सां दुनिया भर में ही कमु हले पियो। असांजे बरकत भाई जो ही माशाअल्लाह रखियल जेको आहे न इहो इदारो आहे, अल्लाह ताला हिननि खे वधीक बरकतूं अता फरमाए। हिननि जी बरकतुनि सां माशाअल्लाह तक़रीबन 47 ज़बानुनि में दीन जो लिटरेचर सॼी दुनिया में आम थी रहियो आहे। क़ुरान करीम जो प्रोजेक्ट अल्हम्दुलिल्लाह हली रहियो आहे, अहादीस तय्यबा जो प्रोजेक्ट हली रहियो आहे, अख़लाक़ियात ऐं तसव्वुफ़ जा जेके प्रोजेक्ट आहिनि उहे हली रहिया आहिनि। उहे इंशाअल्लाह अवां जॾहिं दावत इस्लामी जे वेबसाइट ते वेंदा ऐं ई बुक लाइब्रेरी जे सेक्शन में वेंदा तव्हांखे बख़ूबी अंदाज़ो थी वेंदो त जेकी ॻाल्हि असां कयूं पिया इहा प्रॉपर आहे ऐं हीअं कीअं दुनिया अल्हम्दुलिल्लाह साईं जी बरकतुनि सां इस्तिफ़ादो करे पई, अवां पाण ॾिसी सघो था अल्हम्दुलिल्लाह।